तुं'दा स्वागत ऐ। में आं तुं'दे कन्नै शमीत मीर। इस वक्त आने दा मतलब एह् ऐ कि इस वक्त में तुं'दे कन्नै ब्रेकिंग न्यूज़ लेइयै आवा'रदा आं, की जे अज्ज बडले दी इक बड़ी गै बुरी खबर ऐ जेह्ड़ी नेपाल शा आवा'रदी ऐ। उत्थै इक ज्हाज क्रैश होई गेआ, रनवे उप्पर गै होई गेआ क्रैश। ते इस वक्त दी खबर एह् ऐ कि मते हारे जने इंजर्ड होई गे, जख्मी होई गे, पर कि खबरै कोई स्वर्गा गी निं सधारेआ होए, एह् खबर हाले तक साढ़े कोल निं आई। जि'यां कोई अपडेट आग, अस ओह् बी खबर तुं'दे कन्नै सांझी करगे। पर इस वक्त दी जेह्ड़ी ब्रेकिंग न्यूज़ ऐ, ओह् एह् ऐ कि नेपाल च अज्ज बडले बडले इक हादसा होआ। ज्हाज जेह्ड़ा ऐ, ओह् रनवे उप्पर गै क्रैश होई गेआ। ओह्दे च मती हारियां सुआरियां बैठी दियां, सुआरियां कुत्थै कुत्थै दियां, जि'यां अपडेट होग, अस ओह् बी तुं'दे कन्नै खबर सांझी करगे। पर इस वक्त दी जेह्ड़ी ब्रेकिंग न्यूज़ एह् ऐ कि ओह् ज्हाज गी अग्ग लग्गी गेई, अग्ग ने इन्ना भयंकर रूप धारण कीता, केई जेह्ड़े यात्री हे ओह् जख्मी होई गे ते केइयें दी केह् हालत ऐ, ओह् जि'यां असेंगी पता लग्गग, ओह् खबर अस तुं'दे कन्नै सांझी करगे। पर इस वक्त तक एह् अपडेट ऐ कि काफी जने जख्मी होई गे न, कि ज्हाजा गी पूरी तरीके कन्नै अग्ग लग्गी गेई ऐ। एह् नेपाल दी खबर ऐ। इस वक्त अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अपने दर्शकें कन्नै एह् खबर ऐ जेह्ड़ी अस सांझी करा दे आं। जेकर कोई होर अपडेट आंदी ऐ, अस अपने दर्शकें कन्नै ओह् बी सांझी करगे। बने रहो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।